दिनेश लाल यादव निरहुआ के अपने लगन पहचानत ही होके हम उहे निरहुआ जौन अभिन बीजेपी से सांसद बाड़न। भोजपुरी एक्टर निरहुआ और अम्रपाली दुबे के सुपरहिट जोड़ी के कितना बार भी देखल जाओ कभी मन ना भरेला। दोनों जाने के रोमांटिक केमिस्ट्री बड़ा जबरदस्त होला। और फिर अगर बात करी रोमांस के साथ मौज मस्ती और छेड़छाड़ के तो दोनों जाने गजब के रंग जमा देवेला लोग। बात कल जाओ उनकर फिल्म काशी अमरनाथ के गाना कुकुर के ही तो ई गाना के म्यूजिक और एकर बोल जितना मजेदार बा उससे कहीं ज्यादा दिलचस्प अमरपाली दुबे और निरहुआ के जोड़ी बाटे। संतोष मिश्रा के डायरेक्शन में बनल भोजपुरी फिल्म काशी अमरनाथ साल 2017 में रिलीज भई रहे। फिल्म में दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली दुबे के अलावा रवि किशन जी बानी और सपना गिल भी बाड़ी। गाना के मधुकर आनंद और इंदु सोनाली गईले वालों। म्यूजिक डायरेक्टर भी मधुकर आनंद जी बानी, जबकि लिरिक्स जो लिखले बड़न गीतकार आजाद सिंह। फिल्म के कहानी में काशी और एक अमीर बिजनेसमैन के बीच जंग छिड़ जाता। एक जमीन पर कैंसर अस्पताल बनवावे के चाहता रहा, लेकिन उहे जमीन पर अमीर सेठ के भी नजर बाटे। भोजपुरी के दीवाना और निरहुआ अमरपाली के फैन के बीच कुकुर गाना बड़ा हिट बा। यूट्यूब पर ई गाना 23 नवंबर 2017 के म्यूजिक भोजपुरी पर रिलीज भई रहे। बता दी करीब 6 साल में ई गाना 15 मिलियन से ज्यादा बार देखल जा चुकल बा। कमेंट सेक्शन में फैंस ने गाना के साथ साथ निरहुआ अमरपाली के जोड़ी के जमकर तारीफ कइले बा लोग। हमर ई वीडियो अपने लगन के कैसन लागल अगर अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी और चैनल के शेयर सब्सक्राइब जरूर करी।